आज आ गए मौर्या गार्डन। यहाँ देख लो मौर्य शिक्षक मंच के द्वारा शिक्षक सम्मान सह वरीय नागरिक के सम्मान सब आयोजित है। और मुख्य अतिथि है औरंगाबाद के सांसद अभय कुशवाहा जी। अंदर की हो रहा तोरा बतेबो, चलो अंदर लिखाबो यो। मुख्य अतिथि सांसद महोदय भी देखो पहुंचल है कि हमरा से पहले ही आ गए। विनीता प्रिया और नागेंद्र जी के नाम घोषणा होले। विनीता प्रिया मंच पर आ गए किया, उनका माला पहना के स्वागत कैल गेले। स्वर से स्वर मिल रहा, करतल ध्वनि गूंज रही, कृपा हुई आपकी जो आप पर आए द्वार, जो आप पर आए द्वार। दीप प्रज्वलित करके कार्यक्रम के विधिवत शुरुआत कैल जा रहा है। कैसा बावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है। अंदर हॉल में पहुंच के हम भी अपना स्थान ग्रहण कर ले लिए। समारोह स्थल पर भीड़ के गरगद्दा मचल हलो, कहा कि इस बार 3-3 सम्मान मिले वाला हले। रामवृक्ष प्रसाद शिक्षक सम्मान, मुंद्रा देवी प्रतिभा सम्मान, और साथ में साथ अहम बात यह हले कि विशिष्ट नागरिक सम्मान भी दिल गेल, जे अपन जिला में कुछ उत्कृष्ट कार्य कैलखिन हल। यह कारण इस बार भीड़ बहुत ज्यादा हले। देखो सम्मान समारोह की तैयारी चल रही है। मुख्य अतिथि के सम्मान में सेवानिवृत्त प्रधानाध्यापक सतीश कुमार जी अभिनंदन पत्र पढ़लखी और संतोष कुमार वर्मा जी के ओकरा बांटे के जिम्मेवारी मिल गए। ओकर बाद मुख्य अतिथि महोदय के सतीश जी माला पहना के अभिनंदन पत्र दे के स्वागत कर रहा थी। कार्यक्रम के मुख्य अतिथि और औरंगाबाद के सांसद अभय कुशवाहा जी के संबोधन के बाद सम्मान समारोह शुरू हो गए। और सबसे पहले नवादा संसदीय क्षेत्र से चुनाव लड़े वाला श्रवण कुशवाहा जी के सम्मानित कैल गए। अंग वस्त्र दे करके और प्रतीक चिन्ह दे करके उनका स्वागत कैल गेले। प्रजातंत्र द्वार के प्रतीक चिन्ह देवल गेले। ओकर बाद कुशवाहा सेवा समिति के जिला अध्यक्ष ललिता मैडम के भी अंग वस्त्र और प्रतीक चिन्ह दे के स्वागत। सबसे पहले यानी पहला दौर में मुंद्रा देवी प्रतिभा सम्मान समारोह शुरू होले, जेकरा में प्रतिभावान बच्चों के सम्मानित कैल गेले, जे मेडिकल में, इंजीनियरिंग में या पढ़ाई के क्षेत्र में उत्कृष्ट कार्य कैलथिन हल। पूरा जिला भर से एलथिन हल, यहाँ पर सबके आमंत्रित कैल गेले, उ सबके सम्मानित कैल गेले। मुख्य अतिथि हमारे अभय कुशवाहा जी के द्वारा सम्मानित कैल गेले। ई सब अब जे नहीं एलथिन ने, जे बुतरू कहे के मतलब नहीं पहुंच सकलखी कार्यक्रम में, बाहर रखी उनकर मम्मी पापा या भाई भौजाई जे भी हलथिन वो आके मंच पर उनकर पुरस्कार ग्रहण कैलथिन। सम्मान समारोह के दूसरा दौर में विशिष्ट नागरिक सम्मान से सम्मानित कैल गेलखिन, जे विशिष्ट लोग हलखी, जिला के सफल व्यवसायी हलखी, जे अपन बाल बच्चा के प्रति सफल हो हलखी, ऊंचा पद पर पहुंचा दिलथिन, वैसे लोगों को सम्मानित कैल गेले। कार्यक्रम के दूसरे दौर में अंग वस्त्र गुलदस्ता दे करके, बैग दे करके, मोमेंटो दे करके सबके सम्मानित कैल की। बढ़ के मने सुंदर माहौल हले, बहुत अच्छा माहौल हले जब सब लोग सम्मानित हो रहा हल। अब बीच बीच में सब ताली भी बजा रहा थे। कार्यक्रम के सबसे अंतिम दौर में शुरू कैल गेले रामवृक्ष प्रसाद शिक्षक सम्मान कार्यक्रम। एकरा में दूर दूर से जे शिक्षक अयलथिन, सब विद्यालय में पदस्थापित हलखिन, कोई प्राइवेट स्कूल में भी पदस्थापित हलखिन, सबके सम्मानित कैल गेले। मुख्य अतिथि औरंगाबाद के सांसद अभय कुशवाहा जी के द्वारा, सांसद महोदय के द्वारा सम्मानित कैल गेलखिन सब शिक्षक लोग। माननीय सांसद जे कि मौर्य शिक्षक सह शिक्षा मंच के मुख्य संरक्षक भी हथिन, इसी हैसियत से कार्यक्रम में शामिल होलथिन हल। और अंत में देखो हमरो सम्मानित कैल गेले। भला सब शिक्षक के सम्मानित हो रहा ऐसे में हम कैसे चुकतियल, तो हमरो सम्मानित कैल गेले सांसद महोदय के द्वारा। मेहता पेट्रोल पंप वारसलीगंज के मालिक अरुंजय मेहता माननीय सांसद के चांदी के मुकुट भेंट कैलथिन। हम भी माननीय सांसद महोदय के गुलदस्ता भेंट करके उनका हृदय से स्वागत कैलिए। राजद के औरंगाबाद के सांसद होवे के नाते माननीय संरक्षक और माननीय सांसद महोदय के हरा पगड़ी भेंट कैल गेले। सब लोग के लिए लजीज व्यंजन के भी व्यवस्था हले, सब लोग खूब भरपेट खेलथिन।